अरे ये कोटवारिन हवस वो? अरे ये मोतीपुरहिन। अरे बाबा। आ ये गुड्डी, जा मांजन लेके लाबे या, मांजन घसे ल जाबो, आय? ए कोतवाल ह झन देखे, निम्मरत ले ठठा डारही वो। ए डहरा रे, ए डहरा। का होगे कोतवाल? ते कहाँ गे रहे ते हरे? कहाँ गे रहेस कथस? हाँ। ए दे पानी गे रहेंव का वो? पानी गे रहे? हाँ कोतवाल। पानी तोर एक बहाना हे रे। आई? अब वो बोरिंग में जाके मंजन जमाना हे। त ते मोला जमाबे। अउ का करों? तोर आरती उतारों। तोर चाल में आगी लगत हे। आई? का होगे तेला बता कोतवाल, का होगे करत हस? अउ सुनत हस रे कोतवाल? ले सुना रे कोतवाल। अरे एक झन गरीबिन बिचारी आहे। हाँ कोतवाल। कब के खाहे, कब के नी खाहे बाप रे। आई हाँ वो। जा ओला एक लोटा पानी दे दे कोतवाली। हाँ, देखा तो बहिनी हो, हाँ? घर में कते डहकी लानन, कते डहकी ला, अब एक लोटा पानी दे दे कोतवाली कहि कहाथे। तभे बहिनी बाथरूम में खुसर के एक डहकी सन फुसुर फुसुर गोठियाथे वो। देखव दाई हो, मोला खैरागढ़ में साहब फोन कर रहिस वो। पोंगा दिन भर बाजथे, ये नी सुनात कहिके बाथरूम में जा गोठियाव तेला, एह जमात हे। एकर बाटे में जही ते धारे धार कोन जानी। कइसे कोतवाल? हाँ। आय? कोन हरे वो? आय? देखा मते, आय? गाँव गाँव ते बैठक करवाथस, आ तो मैं बैठक करवाहूँ कोतवाल। हाँ। हाँ। ते कहाथों बे, हाँ। महूँ बानी वाला के बेटी हों कोतवाल। का कर डारबे रे? छाती ठोक के कहाथों। हाँ। आ तो डहकी खिच्चत नी निकालहूँ नी, आय? मोरो नाम सावित्री। कोन ला निकालबे ते हा? कोन ला निकालबे ते हा? चल। अब कइसे लागिस? कइसे लागिस करत हस? हाँ। से कहा तो लागिस कोतवाल। अब तोर बर गोरसी बारहूँ रे। हाँ, जा अंडा पाल लेबे। तेरे कहा के कहीं बात ला सुनबे समझ। काला सुनही, आय? काला सुनही? कोन डहकी तेला बता कोतवाल। अरे, त सुन से पूछबे, त सुन से बताहूँ मैं। ले सुर से बता, चम कहीं से बता, बता। अरे सुकलिया ल जानथस, सुकलिया ला? कइसे नी जानहूँ? वाह। अब हमें चरचरा भरभरा, वाह। एक नंबर के नाम में, वाह। वाह। अउ ते हरे, ते ह कोई कम हस? सुकलिया 19 हे त ते ह 20 कम। भाई, अउ ते 30 हस, हाँ। हमर लइका हे ते 40 रही। 40 रही। नंबर लगाथस। ए डहरा रे। का होगे? अरे बात वइसन नो हे। त कइसन हे कोतवाल? अरे सुकलिया के बहू पूजा हे वो। अई पूजा हरे? हव। ले पानी देथों कोतवाल। ले जा, जा, जा। अई पूजा, ए पूजा। हाँ, कोतवालिन दाई। ए पानी पूजा, गोड़ धो ले जा। पाँव परत हों कोतवालिन दाई। खुशी रह पूजा। पूजा, अये पूजा, अये कोतवाल, कोतवाल। का होगे वो? अये आ तो वो। हाँ। अये देख तो पूजा कइसे करथे कोतवाल। कइसे करथे? पूजा ह कइसे वहाँ ओक ओक करथे कोतवाल। ओक ओक करथे? हाँ। मैं जान डरेंव कोतवाली। का होगे? बपरी ला नंगत घिल्ला कोपरा के मारे। हाँ, कोतवाल। अरे हाँ, हाथ गोड़ सूजन होगे हे। अरे हाँ, वो। मैं डॉक्टर बला के लात हूँ। कोतवाल। ओए। अरे आ तो वो। काय वो? अरे, मोला तो अइसन नी जनाय कोतवाल। कइसे जनाथे वो? मोला कहीं नोनी बाबू अवइया हे तइसे लगथे वो। ये डहरा, ये डहरा। हाँ। नोनी बाबू अवइया रथे ते मन ओक ओक करथे वो। हाँ, कोतवाल। त ते ह कब ओक ओक करबे? नहीं जमे कोतवाल। नहीं जमे कोतवाल। एक काम कर कोटवारी। हाँ। ये पूजा बहू ल घर में रख। हाँ, कोतवाल। ये डॉक्टर ले एम्बुलेंस सहित धर के आत हों। अरे ले चल पूजा अंदर डहन या। हाँ, हाँ, ले चल। चलो संगवारी हो, अच्छा होगे मैं भिलाई चले गेंव, अच्छा खासा काम मिल गे, अउ अच्छा खासा पेमेंट भी मिलथे। लेकिन एक चीज हे जो मोला मुश्किल से मिलथे, ओ हरे छुट्टी। 3 महीना होगे मोला काम में आए, अउ अभी मोला सिर्फ 2 दिन के छुट्टी मिले हे। अउ यही 2 दिन के छुट्टी में मैं अपन घर जात हों, माँ बाबू से मुलाकात कर लेहूँ, अउ अपन पूजा ला अपन संग ला लेहूँ करके। लेकिन ये बात ला ना घर तरफ खबर नहीं करे हों कि मैं आत हों करके। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी मोला अचानक देखही, इतना ज्यादा खुश होही, इतना ज्यादा खुश होही कि मोर कान्हा बेटा आगे करके। पहले घर तरफ चलना चाहिए। माँ, घर में हवस वो? आई, कइसे कन्हैया के आवाज असन लगथे? ए माँ। आई, आगेस बेटा। आगे माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह गा। कस कन्हैया। हाँ, माँ। आ तो माँ के एक पाँव लात लगाते बेटा। इहीच बात ला ना माँ, मैं रास्ता में सोचत आत रहेंव माँ कि ये बात ला जरूर बोलही मोला कहिके। हव गा, एक गोड़ धो ले बेटा पानी। हाँ माँ। सब काम धाम बने बने बेटा? मोर काम धाम तो सब बढ़िया चलत हे माँ। तुमन बताओ घर दिन के हाल चाल ला, कइसे हो तेला? घर डाहन हमन बनेच बने हन गा। बनेच बने हो माँ? आई हव बेटा। कइसे माँ घर में तिही बस दिखत हस, बाबू कइसे नइ दिखत हे माँ? आई, तोर बाबूजी ला पूछत हस बेटा। हाँ माँ। तोर बाबूजी धान राखे ल खेत डाहन। खेत डाहन गे माँ? आई हव गा। सुनत हस माँ, ते जानत हस काम में गे रहेंव तेला। अब ए दे मोला 2 दिन के छुट्टी मिले हे, त यही सोच के आएंव कि तुँहर मन से मिल लूँ अउ पूजा ल संग में लेके जाहूँ कहिके। त जा ना माँ, पूजा ल कहिते, तैयारी में लग जातिस, सुबेरे निकल जातेन कहत रहेंव माँ। आई, तैं आए हस ततिक जान के पूजा, पूजा कथस बेटा। मैं पूजा के बारे में तोला कइसे बतावँव कन्हैया? कइसे गोठियाथस माँ? अउ पूजा ह घलोक घर में नइ दिखत, पूजा कहाँ गे हे माँ? आई, कहाँ गे कथस कन्हैया? हाँ माँ। मैं बताहूँ त यकीन नइ करबे बेटा। अइसे का बात हे माँ, जेमा यकीन नइ करबे कथस मोला? का बात हे कथस कन्हैया? हाँ माँ। तैं कमा के 10,000 पइसा भेजे रहे बेटा। भेजे रहेंव माँ मैं 10,000। ओ पइसा ल पूजा चोरा के भगा गे बेटा। ये दे का कहथस माँ? सही कहत हँव कन्हैया। बोल दे माँ कि ये बात झूठ हे करके माँ। मैं सच बात ला तोर जगह कइसे झूठ बोलँव बेटा? काबर कि मोर पूजा वइसन काम नइ कर सके माँ। तैं जानत हस कन्हैया, मैं पूजा ल घर में नहीं बहू बरोबर, बेटी बरोबर राखेंव बेटा। हाँ माँ, लेकिन पूजा ल अइसे का चीज के कमी रहिस हे, जेन 10,000 ला लेके भागे कथस माँ? नइ जानों बेटा। वाह पूजा वाह, आज ये का करे पूजा? मैं ह मोर माँ बाबू के सेवा जतन करबे करके तोला घर में छोड़ के गे रहेंव, अउ आज ते 10,000 ला लेके भाग गे। ते सही नइ करेस पूजा, ते अच्छा नइ करेस माँ। काय बेटा? कतना दिन होय माँ पूजा ला निकले? पूजा ल 1-2 महीना होय गा। अतना दिन होगे ते मोला अभी तक बताय नइ हस ना, खबर नइ करेस माँ। तोला बता देतेंव कन्हैया, घबरा के ते काम में ध्यान नइ देते बेटा। एक काम करो का माँ। का काम हे? अगर रास्ता में कोई करा दिख जाही पूजा त ओला खोज के लाव का माँ। ते का वो चोट्टी ल खोजे ल जाबे बेटा? आज तो पइसा ल चोरा के भगा गे, काली चल के ओला घर में खोज के लानबे। मोर सोना चांदी ल चोरा के भगा जाही बेटा। ते सही कहत हस माँ, जे औरत ह 10,000 ला देख नइ सकिस, चोरी करके भगा गे, ओकर अउ का भरोसा कर सकथन माँ? ओ पूजा 10,000 ला लेके गे हे जरूर माँ, लेकिन ओ पइसा ओला कतना दिन तक साथ दिही माँ? एक ना एक दिन तो पइसा खतम होबे करही, अउ जहाँ पइसा खतम होइस, त ओला घर के याद आबे करही माँ। अउ अगर माँ, ओ भूल के भी दोबारा हमर घर में वापस आइस ना माँ, ओला लात मार के घर से बाहर निकाल दूँ माँ। तैं तो लात मार के घर ले बाहर निकाल दूँ कथस बेटा। अगर मोर आँखी में दिखही कन्हैया, मैं ओकर नरी ल दबा के मार दूँ। मोला भी अगर कोई कर रास्ता में दिख गे ना माँ, ओला कुटी कुटी काट के छूटा फेंक दूँ माँ। आई हाँ बेटा, तैं मोर बेटा अस कन्हैया। सुनत हस माँ? काय गा? मैं अपन गाँव में वापस जात हँव कहत हँव माँ। घर में गुजरे 8 दिन न 4 दिन, काम में वापस जाहूँ कथस, मत जाते बेटा। घर में रहे के मन नइ करत माँ। ओ सही बात हे कन्हैया, तोला घर में रहे के मन नइ करत होही गा। हाँ। लेकिन मोरो एक ठन बात हे, तहन चल देते बेटा। का बात हे, बता ना माँ। का बात हे कथस कन्हैया? हाँ माँ। ए पूजा पइसा चोरा के भगा गे बेटा। लेकिन ए घर में मोर बर दूसरा ये बहू ला लेके चल देबे बेटा। पगली हो गेस का वो? मैं पगली नइ हँव बेटा, मैं तोर बर कहत। जइसे जइसे बुढ़ात जात हस ना माँ, वइसे वइसे तोर दिमाग घुटना म आत जात हे। मैं वइसन काम नइ कर सकँव माँ। वइसन काम कर नइ सकँव कहिके कहत हस, त सो जाव टेढ़। नइ करँव मैं वइसन काम। ठीक हे बेटा, तैं मोर बात ला नइ मानस कन्हैया। कान खोल के सुन ले बेटा, अगर तैं मोर बात ला नइ मानबे, ते तोर घर दुवार ला तैं संभाल, मैं खुद नइ। माँ, रुक जा माँ, रुक जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हँव माँ, लेकिन घर ला छोड़ के झन जा माँ। तुँहर बात ला नइ मानहूँ त काकर बात ला मानहूँ माँ? तुही मन तो मोला जनम देव, अउ तुही मन मोला छोटे से बड़े करे, अउ तुही मन ए घर ला छोड़ के चले जाहू, ते घर में मैं कोन ला देख के रहूँ माँ? कहूँचो झन जा माँ, मैं तोर हर बात माने बर तैयार हँव माँ। तैयार हस बेटा? हाँ माँ। जल्दी से घर में मोर बर दूसरा ये बहू लान दे कन्हैया। माँ! कसम हे दूधधारी के रे कान्हा, कसम हे ममता दुलार के, मैं पारत हँव गोहार के रे कान्हा, कसम हे दूधधारी के। मैं गोहार पार के कहत हँव बेटा, मोर बर जल्दी से दूसरा ये बहू लान दे कन्हैया। वाह माँ वाह, आज अपन कसम दे के मोला अच्छा फँसास ना माँ, लेकिन मोरो बात ला तहूँ कान खोल के सुन ले माँ कि जब तक महूँ ए घर में तोर बर बहू नइ लाहूँ ना माँ, तब तक महूँ ए घर में दोबारा नइ आँव माँ। महूँ तोर कसम खा के जात हँव। मोर परन हे मोर महतारी, लाहूँ बहुरिया तोर दुआरे, लाहूँ बहुरिया तोर दुआरे। जब तक ते घर में दूसरइया बहू नी लानबे कन्हैया, तब तक डेरौठी में बइठे बइठे महूँ इंतजार करहूँ कन्हैया। हाँ बा, हे भगवान, आज मोर सन का खेल खेलत हस भगवान? मोर महतारी कहत हे, मोर बर नया बहू ला दे कहिके, अउ मोर पूजा मोला छोड़ के चल दिस भगवान। करों त करों का, मोला कुछु समझ नी आत हे भगवान। अउ आज ते मोला जइसे बीच मझधार में फंसास ना, वइसे ही वहाँ से निकले कुछ रास्ता दिखा भगवान। मोला कुछु समझ नी आत, कुछ रास्ता। रोज कन आथस, रोज कन मंदवारी तो, निकला कहूँ झलपी झलपी कहिके, मार मार के मोला घर ले निकालत हस। तेरे जैसे औरत को घर से नहीं निकालेंगे तो क्या करेंगे? आहा! देखा तो बहिनी, आएंव त भैंसिया सा रहेंव यार, अभी देखा तो सैंडल गाड़ी हो गेंव। तेरे को तो रखना भी नहीं चाहता मैं अपने घर में। नहीं रखो, नहीं करो। मैं खुद नहीं रहंव घर ले। जात हों, तोर असन डौका बड़ तेरे जैसे कतनो भी बीबी मिलेगी, जात हों, जात हों, निकल साले। अउ कदे कर आँखी काला नहीं दिखत हे, मोरे म झपात हे वो। अई, कइसे का तोर आँखी काला दिखथे, दुनी दिखे मोरे म झपात हस? मोर आँखी काला तो दिखत हे लगथे, तोर आँखी काला नहीं दिखत हे। मोर आँखी काला तो दिखत हे, तेहा चार ठन लगा, तेहा नहीं दिखत हे, आई? अरे भाई, चार ठन लगा, फिर भी अपन रास्ता में आराम से जात हों, तोर जइसे हड़बड़ी में नहीं जात, समझे ना? ओहो, मैं हड़बड़ी, तेहा करत हस। अरे भाई, मैं आराम से जात हों, ते जल्दबाजी में जात हस। मैं हा का दुख में तेला मैं हा जानहूँ, ते का जानबे गा? तोर दुख ला ते जान बोला, मैं कइसे जानहूँ? मोरे ऊपर भड़भड़ात हस। भड़भड़ात हस कथस? मोर दुख ला सुनबे तहूँ मुड़ फाड़ देबे गा। वाह, मैं हा मुड़ फाड़ दूँ, भारी दुख में हस कइसे? हव गा, अब्बड़ दुख में। का दुख में हस तो? का दुख में कथस? हाँ। मोर डौका रोज का दारू पी पी के बड़ मारथे, अउ मोला घर ले निकाल के, मैं घर ले निकाल के हव गा। बने करथे बिचारा, घर में पैर नहीं मारही त मार तो खाबेच करबे। अउ जरे में नमक डालथस गा तहूँ हा। मोला वइसन नमक डाले नहीं आय वो। अई त ते कहाँ जाथस ए डहा? अब का बताओं? हाँ। जइसे तोर हाल हे वइसने मोरो हाल हो गे। अई कइसे गा? तोला तोर पति पी खा के मारिस त ते घर से निकल गे हस। हाँ। मैं तो अपन पत्नी ल कुछु नहीं करों तभो निकल गे भाई। तहूँ से पी खा के मारे होबे, तभे तो घर ला छोड़ के निकले, कइसे बहे? मैं वइसन पियों खाओं नहीं वो। अच्छा, सब डौका पीथे वो, सब डौका, हाँ। हम नहीं पियन वइसन। ती होबे गा दूध के धुला। त पहिली ये बता, हाँ? तोला घर से निकाल दिस, अब ते कहाँ जाबे वो? अई, मोला कहाँ जाबे कथस? तुहिच ला कहत हों। अई, बनहूँ का गा? ते चंदवा हस। मैं बने वाला खोजहूँ मोर बता। त सुन ना वो। हाँ? ते कोन गाँव रथस वो? अई, मोला कथस गा? तुहिच ला कहत हों। मैं भंडारपुर रथों। अइसे? हाँ। अउ तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम तो माया हे गा। गजब सुंदर नाम हे भाई तोर तो। अई, मोला पूछ डरे। हाँ। अउ ते कोन गाँव रथस त गा? मोला पूछे वो? हाँ। मैं त करमतरा रथों। अई, का करन गा? अरे करमतरा हमर गाँव के नाम हे वो। अई, मैं करन खान कथे का? वाह। अई, अउ तोर का नाम हे ता? नाम ला पूछे वो? हाँ। वइसे त घर के मन कन्हैया कथे, लेकिन संगवारी मन प्यार से मोला कान्हा कथे मोला। अई, कान्हा माया, नाइस नेम। सुनत हस माया? हाँ? एक बात बोलहूँ, बुरा त नहीं मानबे ना? नहीं मानों। नहीं मानस? हाँ। बोल देंव ना? अई बोल दिन गा। बोल देंव? हाँ। मैं तोला अपन बनाहूँ कहत रहेंव वो। मोला अपन बनाहूँ कहत हे बहन। कइसे कर बनाहूँ का? बना लेव। मोला त लड़का चाहिए, बात खत्म। सुनत हस माया? हाँ। अभी जो बात बोलेंव ओकर बारे में कुछ सोचेस? सोचेंव जी। का सोचेस? महुआ बना लेतेंव कथों। मतलब तहूँ तैयार हस? हाँ। सुनत हस माया? हाँ। जब से तोला देखेंव ना, हाँ। तब से तोर चंदा कस चेहरा, ये दई। अउ हिरनी कस आँखी। ओहो। अउ एक बात अउ। का बात हे? अतना सुंदर गोठियात हस ना, हाँ। तोर कोयली कस बोली, हाँ। मोर मन ला भा गे माया। सही कहत हस। सही कहत हों। सुनत हस माया? हाँ। तोर से मया होगे माया। महूँ तोर से मया होगे जी। तोर ले मया होगे ना। तोर ले मया होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना। ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना। ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। सवरंगिया तैं चंदा सन मोला चेहरा दिखा के ना, मोला भरमा के, मुस्का के, बइहा बना के ना। सवरंगिया तैं चंदा सन मोला चेहरा दिखा के ना, मोला भरमा के, मुस्का के, बइहा बना के ना। मया पीरित के सपना दिखा के, मया पीरित के सपना दिखा के, जगमग जवानी होगे ना। ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना। ना, तोर ले मया होगे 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 ना। ए माया, हमर घर आ गेन। आई आ गेन जी। आ गेन, इही हमर घर हे। ये दाई, आई हमर घर हे या। एक नंबर, एक नंबर, एक नंबर वो। कहाँ झोपड़ी में गे रहे हो या? अभी मस्त वाले घर में आ हो। लगथे ई मोर ननद होही तइसे लगथे। लेकिन हटा जात हँव त तोर चाय बनाहूँ ना। ले माया, इही कर खड़े रह, मैं माँ ला आवाज देत ना। हाँ जी। माँ, घर में हवस वो? आई आ गे बेटा। आ गे माँ, पाँव परत माँ। तें बहू नान हो त घर में हो के रे बेटा, बहू कइसे नइ दिखे गा? अब का बतावँव माँ, तें त अपन कसम दे दे रहेस। हाँ? अउ महूँ तोर कसम खा के घर से निकल गे रहेंव, तोर बर बहू लहूँ कहिके, तोर बहू बइरी पार खड़े, जा पानी दे। आई हाँ बेटा। हाँ माँ। आई ये दई देखे, मोर बेटा बहू नान डरेंव कथे या गौकिन, कहाँ डोकरा मांगे रहय, मार जा जड़ंग ले ऊंचा, मोर बेटा सन एक ठन नइ फबे तइसन बहू ल मांगे रहय डोकरा हा। सानी म कहीं सुखोय रहा, ले पूजा सानी के ला मार दे कहि कहाँ या। निसानी के जरूरत नइ परे, सानी के डबल ले हमरे दई। चल मोर बहू ल पानी दूँ। ए बेटी पानी, गोड़ धो ले या। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटी, दे बेटी चुमा वो। ये दई मोर बहू अब्बड़ सुंदर वो। जइसने सास तइसने बहू। मार महतारी बेटी असन फब्बोन। कस बेटी? हाँ माँ। तोर का नाम हे या? मोर नाम? हाँ? मोर नाम तो माया हे माँ। ये दई, तोर नाम माया, फेर तोर काम माया बेटी। हाँ माँ। काकरो नजर झन लगे माया। ये दई, अब तें ह मोर नजर उतार देस त माँ, अब कह दे मोला नजर लगा त महूँ ह देखथँव। चल बेटी भीतरी रहना। हाँ माँ। एक नंबर गोठियाइस या, मोर सास एक नंबर हे। ये डोकरा, आई आते वो। काय हो गे? आई अभी मोर कन्हैया बेटा बहू नाने हे सियान। तें हा एक नंबर, एक नंबर, एक नंबर हे डोकरा। एक नंबर हे वो? हाँ वो। त कहाँ त हमर एक नंबर बहू हे वो? आई माया। हाँ माँ। आई आ तो बेटी। का होगे माँ? आई आ तो तोर ससुर हे, पाँव पर दे माया। पाँव परत हँव बाबूजी। अरे हव डोकरी, हमर बहू वो, हमर बहू एक नंबर, एक नंबर, एक नंबर। आई। त मैं कथों डोकरी। हाँ? ये एक नंबर बहू ह तो आसपास नइ मिलिस होही। आई बने दूरिहा खोई वो। एला खैरागढ़ के शोरूम ले उठा के लानिस होही का? त कइसे अकरहा गोठियाथस सियान? गाड़ी मोटर ह शोरूम में मिलथे डोकरा, अइसन मनखे जति नहीं मिले वो। इही तो एक नंबर कहा था। माँ, आई बेटी। काला गाड़ी मोटर, गाड़ी मोटर कथे वो? तैं मोर घर में पाँव रखे बेटी। हाँ? लक्ष्मी बरोबर मया, लक्ष्मी बरोबर वो। आई कैसे माँ? हमर घर होंडा लेबो कहत रहे बेटी। हाँ? अब तोर आय ले त लक्ष्मी बरोबर। हाँ, का माँ। नान मुटुक होंडा लेबो? हाँ? मार सही घो ट्रक ला लेबो बेटी। आई, तो ट्रक ला कोन चलाही माँ? आई कोन चलाही बेटी? हमर, हाँ, डोकरा चलाही। आई बड़े बाबूजी ले चला। त कल डोकरी, का ए? ये हीरो होंडा ला चला नहीं सकों, त सही घो ट्रक ला कैसे से मुड़ी में बोही के रेंगहूँ? आई, घर में रही त सीख जाबे सियान। अउ कोनो चपका गे ते संभालबे। वैसन बात नो हे वो। गांव भर ले मोर बहू चुक ले सुंदर हे कहात हों डोकरा। अरे मया करते है कि नहीं रे? पीछे उरी। ठीक है। चलो अंदर तरफ। अरे ये डोकरी। आई का होगे डोकरा? अरे या तो डोकरी आ तो। अरे अब्बड़ दिन में सगाई सियान, अब्बड़ दिन में गौकिन वो। हाय डोकरी। तोला कहीं नहीं लगे वो? मुइला करा हाय डोकरी कथा डोकरा। का हो? आजकल के मन हा पढ़े लिखे डोकरा। हाँ। पाँव पलेगी नहीं जाने वो। अइसने हाय वाय कहीं गला ल मिलत होही, मुही ल हा डोकरी कहीं धर ले रहे दे। त कस डोकरी? काय? अइसे निहरे वाले सिस्टम खतम होगे का वो? खतम होगे वो। अरे। अच्छा। ए बुड्ढी। ये डोकरा। काय वो? ना बहू आय मया तेहा। मोला ये गुड्डी कथे डोकरा। तोला ये गुड्डी कथे वो? अरे हाँ वो। त सुन ना डोकरी। काय? अरे नवा बहू मोला कुछु काम से बुलाही। हाँ। त बाबूजी, बाबूजी नहीं कहे। अरे हाँ, का वो? मोला पक्का ये गुड्डू कही वो। इंग्लिश में गोठियात हे, त हम काला जानबो डोकरा। इंग्लिश। ए बुड्ढी। अरे का होगे बेटी? तू चला। त कैसे गोठियात बेटी? अभी त आमा के पत्ता मौरे हे। हाँ? आमा हाँ कहाँ चेर आमा मिलही बेटी? तोर संगवारी मन चटनी ल चाटही। ओहो, मैं ह तोला आमा के चेर नइ कहत हों ना, चटनी ला वो। काला कथे बेटी? मैं तोला दू ठा कुर्सी ला दे कहत रहेंव माँ। कुर्सी ल कथे मया? त वो। ले बेटी कुर्सी लाना। हाँ, ए बुड्ढा कमीन। काय बहू, तोला दू चार दिन नहीं होते त काय मोला कमीना वमीना कथस वो? अई, मैं तोला कमीना वमीना नहीं गा, कमीन कहत रहेंव, कमीन के मतलब बेटा ना कहत रहेंव बाबूजी। कमीन के मतलब बेटा ना? त गा? त सुन ना बहू, हाँ? ते इंग्लिश में कथस त मोला कुछु समझ नहीं आय। हाँ, इंग्लिश में कहे हों। अउ सुन ना बहू, हाँ? मैं ह कोनो इंग्लिश में डोकरी ल बुला परहूँ। हाँ बाबूजी। त डोकरी कमीनी कहूँ का? हाँ बाबूजी। आ डोकरी कमीनी कबे त भागत ही बाबूजी। गऊ। हाँ? आज के बाद डोकरी ल मैं कमीनीच कहूँ। कमीनीच कबे। ओके। हाँ। ए रूपा पी के अभी चला बैठो। ए बुड्ढी। का होगे बेटी, का होगे मया? तू कपटी। खटिया रे करे, आर दिन चार दिया ते कपटी कथस। मैं सादा दिल के बेटी, सादा दिल के वो। ए करम तरक मला पूछ ले मोर आदत कैसे तेला। ओहो, मैं ह तोला कपटी अपटी नहीं कहत हों वो। का केस बेटी? मैं तोला दू कप चाय ला दे कहत रहेंव माँ। चाय ल कथे मया। हाँ वो। ए, तुम्हर मुंह में कीरा पर जाए, मैं चाय बनात हूँ। हाँ, ले जल्दी बना के ला। आई, आई, आई। ए बुड्ढा। काय बहू? नाश्ता। हाँ? अरे ये डोकरी। का अरे होगे आ तो, डोकरा? आ तो। का होगे बा? मोर दिमाग खराब होगे गऊ। काबर हो? देख ना, नवा बहू आय हे अउ मोर बने नाच ना कथे। आई, बहू बन सुंदर हे सियान, अइसन बहू खोजे में नहीं मिले वो। घर के बात हे, परोसी घलो नहीं जाने। का होही एकर नाथ देबे ते? त मैं बहू के नाथ दूँ। का होही तब? अउ सुन डोकरी, काय? नाचे बर नाचहूँ। हाँ? फेर तहूँ नाचबे तइसे। आई, ले वो महूँ नाच दूँ। अइसे? आई, हाँ। अरे, अरे, अरे भाई रे। अरे लौड़ी के जगतड़ी भैया, अउ लौड़ी में बांधे फुनरवा। अरे हम तो जाथन नाचा देखे बर कि माता पिता के दुलारवा। डोकरा ले एक ठन नाचे नहीं आय। थेर में थे, अइसने का तो थे, थे में थे। अरे कभू कभार नाचत तहूँ तोला पसंद नहीं आय डोकरी। आई बने नहीं नाचे डोकरा। वाह। ए बुड्ढी। आई का बेटी? आई का होगे, अब्बड़ नाचत हव? तोर खुशी के मारे बेटी। आई मोर खुशी के मारे का होगे माँ? डोकरा नाचे ल किहिस कहिके मन मारे नचवाइस बेटी। ये दई, मैं ह त नाचता कहे रेहेंव गा, ते ठुठवा लौड़ी धर के काबर नंगत नाचत होबे, कथों आई। काला कथे बेटी? नाश्ता वो, खाए पिए के। आई, खाए पिए के नाश्ता की डोकरा, ते मोला नचवा के दंदरा डरे दई। त जानत रहत त मरत ले थोड़ी ना नाचतेंव। आई, ले बेटी, मैं चाय नाश्ता ल बनात हूँ। हाँ माँ, अरे, जो मैं इंग्लिश की लाई हूँ ना, उसको पिला देती हूँ। रूपा। अरे माया। ये वाला चलेगी ना रे? आज तो रूपा दौड़ेगी रे। अरे दादा रे, मैंने तो सुना था पापा की परी उड़ेगी, ये वहाँ दौड़ेंगी कथे। कभी कभी दौड़ते भी है बुड्ढे। ले ना देखथों करम तुरिया ल उड़ा दूरा जाबे की जा। अये माया, कल बेटी मैं चूल्हा में गंजी में चाय मढ़ा हों, ये शीशी के चाय ए धुन का ए, सरबत ए का बेटी? मम्मी। हाँ? इसे ऑनलाइन से मंगाई हूँ मम्मी। अये ऑनलाइन में घलो चाय मिलथे माया, मोला काबर नी बताए बेटी? कस माया? हाँ मम्मी। अये दे बीच वाले ल देखथों या, मोला एकर पहिरावा ओढ़ावा ल देख के समझ नी आय। ये टूरी ए धुन टूरा ए बेटी? मैं लड़की हूँ बुढ़िया, तुम्हें दिखाई नहीं देती क्या? का कथे डोकरा? मैं लकड़ी हूँ गुड़िया, तुझे दिखाई नहीं देती क्या कथे वो? मोला गुड़िया कथे? तोला गुड़िया कथे वो। ता तोला जरूर ए गुड्डू कही डोकरा। गुड़िया। गुड्डू। ओए। अपन संगवारी के सास ला इंग्लिश में कहात होही डोकरा। इंग्लिश में कहात होही वो। हाँ। मैं छत्तीसगढ़ी में कहूँ एला वो। आई? एला टूरी होही कहात रे। कस बेटी, हमर छत्तीसगढ़ के टूरी मन अइसन बीड़ी वीड़ी ला नइ पिए वो। ते अभी ले अइसने बीड़ी वीड़ी पियत रबे, फक फक ले तोर मेसा डारी जाग जाही। कोई टूरा नी मांगही त कुंवारी बुढ़ा जाबे बेटी, मत पिए कर वो। मेरी तो पहली से सेटिंग है बुढ़िया। ये का कथे डोकरा? मैं तो पहली के सट्टा खेलथों गुड़िया कथे वो। आई, शहर के रहवइया ए वो, पइसा कौड़ी का कमी, टूरी मन घलो खेलत होही सट्टा। खेलत होही। ए लो अभी, ए लो रूपा, ए लो पी के, चलो पियो और चेयर्स करो यार। तू नहीं पीगी रे? नो। क्यों नहीं पीगी रे? अरे कॉलेज में सब चलता था रे, शादी हो गई ना, अब नहीं पीती हूँ। थोड़ा सा पी ना रे। नो। अगर तू नहीं पीगी ना तो हम लोग चल पी के जाएंगे। कैसी बात करी रूपा? रूपा, तुम्हारी तो पार्टी रखी, ऐसे छोड़ के चली जाएगी क्या? तो क्यों नहीं पीती रे आप? पीना पड़ेगा रे। बट थोड़ा सा यार। ए करू करू लागत हे। अब मीठा लागत हे। चलो चेयर्स करते हैं फिर। चेयर्स। खुशी हजार सही, गम जुदा नहीं होता। गरीब जितनी भी पी ले, नशा नहीं होता। झूम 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 झूम, झूम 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 झूम, झूम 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 झूम, झूम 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 झूम। बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू में मेरी नशा। एक बार जिसने थोड़ी सी पी ली, मदहोश हो गया। एक बार जिसने थोड़ी सी पी ली, मदहोश हो गया। झूम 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 झूम, झूम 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 झूम, झूम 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 झूम, झूम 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 झूम। बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू में मेरी नशा। एक बार जिसने थोड़ी सी पी ली, मदहोश हो गया। एक बार जिसने थोड़ी सी पी ली, मदहोश हो गया। अरे ये डोकरी। ए, काय डोकरा, का होगे वो? चूम, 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 चूम। चल, तोला काय नी लगे डोकरा? रंग रंग के गोठियाथस तिकर मन सन में तहूँ, हाँ? हैं? वइसन नइ कहे डोकरा। का वो? आई घूम, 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 घूम। घूम, घूम कथे वो। ऐसा? मैं वहाँ चूम, चूम कथे कि वहाँ ठेंगा ल धर के आत रहेंव वो। पी के? कस रे? पी के चलो डांस करते हैं। ए डीजे वाले बाबू, डीजे बजाओ। मार दारू मन पी। लागत हे रे मंदही गंजी। अब ये रोगहा कइसे करथे? हाँ। येला का होगे वो? आय? रहा, मैं चेक करथों। चेक झन कर। चल, एला धर अउ घुरवा म ले। ओहो, पी के? आ, पुटी। माइनस प्लस। पी के, उतारा, उतारा, पिला, उतारा। का बाबू, मैं तोला निपट गे होहूँ काहत रहेंव, ते अउ जिंदा हो गेस यार। ए अमृत हे बाबा। ए अमृत हे। कइसे कर? येला पीहूँ त मैं नी मरों ना? नी मरस बाबा। गऊ। त लान तीन चार बाल्टी।